निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। अक्कुन 2024 नू जे सरकार बरओ, आ सरकार ही हुरमी ती मुन्ध नू नलख एन्दरा मन्ना चाहिए। नीम हूँ सोचआ कि हुरमी ती पहिला नलख आद एन्देर नलख ननो। तो एंग्है विचार ती एन बअदन एन कि जे भी सरकार अक्कुन बनओ, अदही हुरमी ती पहला नलख मन्ना चाहिए जाति जनगणना। मतलब कि भारत नू जेतना भी जाति रई, अदही जनगणना मन्ना चाहिए। और आ जनगणना मनो होले, एन्देर मनो, आ जनगणना मनो होले पता लग्गो कि एका जाति एन्दा मुन्धार किरकिरी, एका जाति ही एन्दा बग्गे विकास मंजकिरी, एका जाति ता आलर एन्दा बग्गे शिक्षित रअनर, एका जाति ता आलर एन्दा बग्गे धन खुर्जी रई, एका जाति ता हेद्दे एन्दा बग्गे पावर रई, उर्मी उर्मी दिकिम पता लग्गो। एका जाति तर एन्दा बग्गे गरीब रअनर, अबड़ा गुट्ठी पता लग्गो कालो। तो केरका हजार साल ती भारत नू जाति ओन्टे सच्चाई हिके। इसन उर्मी दिकिम जाति ही अनुसार मनी, बेंजरना चुंजुरना जाति ही अनुसार मनी, जमार अपन अपन जाति भितरेम बेंजरना चुंजुरनन दव बअनर, और जाति ती बहरी बेंजरना चुंजुरनन मल दव बअनर। और अदिगेम उर्मी जाति ता आलर अपन जाति ता जे भी आलर बहरी बेंजरओर आर गे एकदम दंड अरा जुर्माना अरा मीटिंग ही व्यवस्था नन्नर और असन आरिन आर दंडित नन्नर। तो सरकार ही पहिला काम मन्ना चाड़ हिके कि जाति जनगणना, और जाति जनगणना ही फायदा एन्दरा मनो, जाति जनगणना ही फायदा मनो कि पूरा देश नू जे, देश ता जे समस्या रई आद हुरमी पता चलरओ। और हुरमा आलर गे अख़ना चाहिए कि भारत नू लगभग 6243 ठो जाति रई। और इन्नु हुरमी ती, मतलब कि जाति नू जे छोटे कोहाँ ही जे कॉन्सेप्ट रई, सन्नी कोहाँ ही विचार मनी कि आद कोहाँ जाति, ईद छोटे जाति, एन्ने मनी। तो जाति जनगणना ही एका एका बारी कत्था मनी, आ बारी एका जाति ता आलर एकदम चइल कानर कोर्ट, सुप्रीम कोर्ट चइल कानर कि बआ हेलरनर असन कि ई जाति जनगणना मा मन्ना रई। तो आ जाति हिके ब्राह्मण जाति। तो ब्राह्मण जाति ता आलर जाति जनगणना ही घोर विरोधी हिकनर। और ई जे ब्राह्मण जाति रई, ईद पूरा भारत नू उर्मी ती बग्गे आर धन संपत्ति मइय्याँ कब्जा रई, और जे भी विभाग रई, जे भी संवैधानिक विभाग रई, अदी मइय्याँ आर ही हुरमी ती बग्गे कब्जा रई। औंगे जाति जनगणना मन्ना अकय चाड़ हिके, और सरकार ही हुरमी ती पहिला काम हिके कि जाति जनगणना नन्ताना चाहिए। अगर जाति जनगणना मा मनी होले सरकार खतरो कालो। एन्देरगे कि ई पाली जाति जनगणना मन्ना ही कत्था मंजकी रई। एरके नीम। अरा और एन मुन्धार कत्था बअदन एन कि जेतेक भी आलर ई सरकार अक्कुन जे पुना सरकार मनो अत्तु ती ढेर बग्गे उम्मीद उइकर रअनर कि एन्दरा एन्दरा नलख ननो आद। तो एंग्है बअना कि दोसर नलख आद मनते रओ, लेकिन जे जाति जनगणना रई, ईद कभी अक्कुन मल्ला मंजका। अंग्रेजर जाति जनगणना नना लगियर, आर जाति जनगणना नंजर अदी ख़ोख़ा नू जब 1941 आसपास आ ख़ने ती जाति जनगणना मल्ला मंजका और एकदम जाति जनगणना रुकरा केरा विश्व युद्ध चलते। और अदी ख़ोख़ा नू जे पहिला जे सरकार बंचा कांग्रेस ही भारत नू 1951 नू ख़ने, आ ख़ने ती जाति जनगणना आर पूरी तरह ती बंद नंजर चिच्चर। और इत्तु ती एन्देर मंजा कि बाकी जाति ता आलर कभी भी विभाग नू कोरआ पोल्ला हेलरर। अक्कुन एरा नीम ओबीसी अन्नुम लगभग 3000 ती मइय्याँ जाति ता आलर बरनर। ओबीसी नू, ओबीसी ता आलर नौकरी नू, का एकअम विभाग नू, उर्मी ती जुक्की संख्या नू एन्देरगे रअनर। निमा गे पता रई, एन्देरगे कि जाति जनगणना मा मना लगी। औंगे आर उर्मी ती जुक्की संख्या नू रअनर। और नमा गे ई चाड़ हिके कि अपन जाति ता आलर एन्दा बग्गे रअनर। आ जाति ही संख्या ही हिसाब ती आर गे एकदम प्रतिनिधित्व चिअना मनो, उर्मी विभाग नू। और नीम एरा एकासे कि ख़ल्ल उखड़ी ही का एड़पा ही जब एका बारी खटरदत, एड़पा ही जब बंटवारा मनी, ख़ने एन्दरा नाम मेरिट एरदत का, पढ़ाई लिखाई नन एरदत का। इसन जे एका जाति ता आलर अपने आपनन बहुत कोहाँ समझरनर, आर बअनर कि मेरिट ही आधार ती, का गरीबी ही आधार ती, मेरिट ही आधार ती नौकरी ख़क्खरना चाहिए और गरीबी ही आधार ती जाति, मतलब कि आरक्षण मन्ना चाहिए। तो नीम बुझुरा, एड़पा ही जब बंटवारा मनी, ख़ल्ल उखड़ी बंटवारा मनी, ख़ने एन्दरा मेरिट एरदत? का हनी गरीबी एरदत कि एका भइयोस बग्गे गरीब रअदस, आस गे नाम बग्गे चिओत, एन्ने मनी का? एन्ने मा मनी। इसन हिस्सेदारी ही कत्था हिके, इसन भागीदारी ही कत्था हिके। औंगे हुरमी दिकिम जाति जनगणना अकय चाड़ हिके, यइद नंजका रअके अपन अपन जाति ता आलर एन्दा बग्गे देश नू जनसंख्या रई, अदी ही मुताबिक नमा गे हुरमी विभाग नू संवैधानिक तंत्र नू नमा गे प्रतिनिधित्व ख़क्खरना रई। और ई प्रतिनिधित्व गे एकदन की आरक्षण बअनर, इदी गे डॉक्टर बाबा साहब्स एवंदा लड़चका रअदस। आस ही लड़चका ती हुरमी जाति ता आलर गे बली तिसगिरा हुरमी विभाग नू काला गे। पहें अक्कुन ता स्थिति नू एरादत कि बाकी जाति ता आलर गे बलिन मुचुरते काला लगी, हुरमी विभाग प्राइवेट मनते काला लगी, और प्राइवेट नू अख़दत का असन आरक्षण मल्ला। और ई सरकार गे अक्कुन चाड़ रई कि प्राइवेट क्षेत्र नू हूँ, प्राइवेट सेक्टर नू हूँ आरक्षण लागू नन्ना मनो। एन्देरगे कि सरकारी जे संस्था रई अदिन प्राइवेट नंजर चिच्चर केरका 10 साल नू। औंगे जेतना भी सरकारी तंत्र जे रहचकी चा, सरकारी सेक्टर रहचा, अबड़न प्राइवेट नंजकनर, हुरमी अड्डा आरक्षण लागू मन्ना के चाड़ हिके। और जाति जनगणनान कभी अमके मोधरआ गे, होरमा आलर ध्यान चिके, जाति जनगणना मइय्याँ कत्था कमआ। ओबीसी आलर गे गा बग्गे जरूरत रई, लेकिन ओबीसी तर एन्दरा, आर गा हिन्दू मंजर केरर, आर गा कट्टर हिन्दू, आर गा निंग्है हिन्दू धरम नन चेड़आ लगनर, पैरी पुत बारी उज्जुना ती खेना गुटी, आर गे जाति जनगणना ती कोई मतलबे मल्ला केंदेस। लेकिन अक्कुन एन्ने कत्था मल्ला, अक्कुन होरमर की मेजरआ लगनर और पता लग्गा लगी कि आर गे जाति जनगणना ही अकय चाड़ हिके। औंगे होरमर ती एन अर्जी नन्दन कि आलर गे जाति जनगणना ही मांग एकदम सख्ती ती नन्ना मनो। और सरकार नन झुकाबअना हिके, सरकार नन एकदम मेन्ताना हिके कि पहिला काम नना नीन गिनती नन्ना ही। एकअम एड़पा नू हूँ बेगर गिनती ही मंडी मल बिई, अदिन अख़दर मला, हाँ। तो एकअम एड़पा नू हूँ बेगर गिनती ही मंडी मल बिई, तो इसन सरकार बेगर गिनती ही निंगा गे आरक्षण एकासे चिओ, निंगा गे प्रतिनिधित्व एकासे चिओ, निंगा गे नौकरी एकासे चिओ, एका हिसाब ती चिओ, तेंगा तो। एकसन की बिहार नू जाति जनगणना मंजा, ख़ने हुरमी ती बग्गे, ईरकर मला ओबीसीर ही 65, 64-65% असन ओबीसीर उरखर केरर। और ओबीसीर नू हुरमी ती गरीब नेत हैं, मुसहर जाति तर आलर, हुरमी ती बग्गे गरीब। और पूरा देश नू एससी, एसटी, ओबीसीर हुरमी ती बग्गे गरीब रअनर। अगर गरीबी ही आधार ती आरक्षण ख़क्खरओ होले एससी, एसटीर गे गा हुरमी ती बग्गे आरक्षण ख़क्खरना ही चाड़ हिके। नीम एरा एससी, एसटी इबड़र हुरमी ती बग्गे गरीब रअनर। और जाति जनगणना ती तो हुरमी चीज पता लग्गो, चाहे तो आद ख़ल्ल उखड़ी ही मामला रई, चाहे तो आज शिक्षा ही मामला रई, चाहे तो आज नौकरी ही मामला रई, चाहे तो संपत्ति ही मामला रई। हुरमी, हुरमी दिकिम जाति जनगणना नू बहरी उरखो। औंगे एन होरमारिन एन अर्जी नन्दन एन कि नीम ई सरकार ती जाति जनगणनन सख्ती ती नन्ता गे होरमार जोर ननके। और ई वीडियोन नीम शेयर ननके। और नीम आपस नू नखरके। और ईद मालिम नखरना के चाड़ हिके और बेगर नखरका ही कत्था मा बनी और कत्था मा बिई। औंगे एन होरमर ती अर्जी नन्दन एन कि नीम जाति जनगणना मन्ना हिके और एवंदा बग्गे जाति ता आलर विभाग नू रअनर का मल्लर, एवंदा बग्गे जाति ता आलर गरीब रअनर, एवंदा बग्गे आलर इसन शोषित पीड़ित रअनर, आद पता लगो कालो जाति जनगणना ती। औंगे जाति जनगणना उर्मी ती मेन काम हिके, आद उर्मी ती कोहा काम हिके। अदिगे सरकार ती एकदम सख्ती ती इदिन अर्जी नन्ना मनो कि जाति जनगणना निंगा गे नन्ना मनो। तो वीडियोन एरा गे निमन होरमारिन और होन जोहार, होरमारिन धइन।